हमार माई बहन लोग गावे नहीं, अच्छा अच्छा लोग भी बड़ा पसंद करी ना जाए। सही बात बाना, एगो ताली बजा दी हमरा खातिर। एगो कन्या ब्याह करके आई बा, अब के कन्या नहीं, कम से कम नहीं 30 साल 25 साल पुरान कन्या, वो समय के बाद बा। एगो कन्या जब ब्याह करके आई अपना अंगना में गई, उनका के सब चीज का पेड़, आम, महुआ, अमरूद, सब दुनिया दुनिया का पेड़ मिलल, लेकिन जब नीम का पेड़ नहीं मिलल तो अपना पति देव के बुलावा तरी, कहा तरी ए जी तनी हेने आई ना। कहा तरी का भइल हो, कहा तरी का भइल, कहन ए जी रउआ सब चीज का पेड़ लगैले बानी लेकिन एगो नीम का पेड़ नहीं लगैले। काहे ऐसन कहनी, आप जाना तानी नीम के पेड़ पे माई के बसेरा होला। आ कहा तरी कैसे कि अमवाला गवाला पिया और महुआ रे लगावला, कि अमवाला गवाला पिया और महुआ रे लगावला, और काहे न लगावला पिया। बड़ा सुंदर आवाज बा। आई चांदनी यादव खातिर एगो ताली हो जाए भाई। एई जाके जान बाड़ी एने आवा बुची तू आवा तनी सा दुलाई तनी गुनगुना। अरे बाबू कोशिश करो यार, गाने मतलब जीतने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती। कि अमवाला गवाला पिया पिया दे पगल, कि अमवाला गवाला पिया और महुआ रे लगावला, और काहे न लगावला राजा हो निमिया के गछिया। अच्छा लगी तो ये अपना के हमनी के भोजपुरी के बहुत ट्रेडिशनल गीत बा, एकरा से पहचान बाटे पचरा के। आई कि अमवाला गवाला पिया महुआ रे लगावला, अमवाला गवाला पिया महुआ रे लगावला, लगा
निमिया के गछिया काहे